गुड आफ्टरनून उपस्थित समस्त शिक्षक शिक्षयित्री छात्र छात्री मानू आज वर्चुअल क्लास सुंदरगढ़ को स्वागत करुच्ची। मु आनंद कुमार साहू सरकारी उच्च विद्यालय भेड़ाबाहाल। गुड आफ्टरनून पिला माने मु अनिता गडिया सरकारी उच्च विद्यालय किंजिरमारू ए वर्चुअल स्टूडियो तरफ समस्त को मोर हार्दिक शुभेच्छा। एवं आज आम तुम दशम श्रेणी भूगोल बहीर द्वितीय अध्याय जैव मंडलर जो पाठ अच्छी दुईटी प्रथम पाठ एवं द्वितीय पाठ विषय रे तुम दशम श्रेणी रे जो परीक्षा उपयोगी प्रश्न गुड़िक आसीबो ता विषय रे आलोचना करिबा। तो मु वर्तमान आम सार को अनुरोध करी से स्मार्ट बोर्ड पाख को जाइकी दीर्घ प्रश्न गुड़िकर उत्तर विषय रे आलोचना करिवे। धन्यवाद मैडम। आम दशम श्रेणी भूगोल बहीर जैव संबल द्वितीय अध्यायर प्रथम पाठ एवं द्वितीय पाठ विषय रे जहाँकि अरण्य संबल एवं आमर वन्यप्राणी विषय रे आम जहाँ भी परीक्षा उपयोगी प्रश्न ताकू आलोचना करिबा। देखिबा आम जोटा कि आमर परीक्षा रे आसीपारे संभाव्य प्रश्न गुड़िक आम किपरि उत्तर लिखि परिबा एवं ताकू मन रखि परिबा ताहा एबे आम देखिबा जानिबा। प्रथम प्रश्न हेउची भारत रे अरण्य संबलर व्यवहार एवं उपकारिता संबंध रे आलोचना करो। एटा 4 नंबर विशिष्ट प्रश्न ताकू आम किपरि लिखिबा एबे आम देखिबा। तो 4 नंबर प्रश्न लिखिबा को अति कम रे हमको 4टा 5टा पॉइंट लिखिबा को पड़िबो। तारी आधार रे हमको मार्क मिलिबो। तो जो जो पॉइंट ठीक है आम पचारिबा जो स्कूल रो छात्र छात्री कहि परिबे आंसर टा गोटे दुईटा पॉइंट अरण्य संबल विषय रे आम देखिबा तापर आम आंसर आड़ को जीवा। भारत रे अरण्य संबलर व्यवहार एवं उपकारिता ज्योति गर्ल्स हाई स्कूल ये पॉइंट हेले भी कहबा को चेष्टा करो आंसर। बहुत बढ़िया खूब सुंदर। आउ कारखाना गुड़िक काठ को कंचामाल रूपे व्यवहार करा जाए। हाँ बहुत बढ़िया। घरोई उपकरण आम व्यवहार करिथाउ। घरोई उपकरण व्यवहार करिथाउ। ठीक अछि। ठीक एपरि भाव रे आम 3-4टा पॉइंट को आम मन रखिबा और ताकू परीक्षा रे जदि एपरि प्रश्न आसे ताकू उत्तर को आम लिखिबा। प्रथम निजे बुझी जीवा प्रश्न कौन कहछि। एथि प्रश्न अछि संबलर व्यवहार एवं उपकारिता आम किपरि भाव रे आंसर लिखिबा आम देखिबा। एबे प्रथमे फास्ट पॉइंट वाइज लिखिले बहुत बढ़िया। फास्ट पॉइंट होची अरण्यर अनेक प्रकार वृक्षलतारे पूर्ण एवं विभिन्न पशु पक्षी मानकर बासस्थली। एठारे देखिबा आम वृक्षलता एवं पशु पक्षी आम मन रखि परिबा। एठारे यह पशु मानकर चारण भूमि रूप में व्यवहार होता है। यह स्थानीय पाणीपाग तथा आंचलिक जलवायु नियंत्रण करने सहित मृत्तिका क्षय वृष्टिजल नियंत्रण एवं वायुर बेग नियंत्रण करता है जलवायु को नियंत्रण करता है। यही पॉइंट को आम मन रखि परिबा। 3 नंबर पॉइंट रे अरण्यरू अनेक व्यवहार उपयोगी द्रव्य आम पाई ताहाको आम मन रखि परिबा। सेथिरे आम उदाहरण दे परिबा बाउंस बेत गुणा चमड़ा सिंग लाख गोखाद्य जालेणी काठ शिल्प व्यवहृत कंचामाल रूप से मिली थाए। यह व्यतीत प्राकृतिक सौंदर्य जो एगुड़िक पर्यटन स्थल में परिणत हो पारि। सब तृतीय पॉइंट। चतुर्थ पॉइंट रे आम लिखिपर अरण्यजात द्रव्य जोटा कि काठ है बाउंस घास सबाई घास ताकू आम सुंदर रूप से सजाई पारि एवं कंचामाल रूप से कागज शिल्प गढ़ी उठी। सेहीपरि काठरू दियाशिली खेल उपकरण काठमंड रेयन तंतु इत्यादि उत्पादन करा जाय थाए। शिल्प रबर शिल्प अधिकांश निर्माण कार्य पई अरण्य संबलर व्यवहार होता है। तेणु यह देशर अर्थनीति को मध्य प्रभावित करता है विभिन्न पारे। एहीपरि भाव में आम 4टी कि 5टी पॉइंट को मन रखिबा आउ परीक्षा रे आसिले ए नंबर को आम लिखिपर। परवर्ती प्रश्न को जीवा। प्रश्न होउची
मौसुमी अरण्यर विशेषत्व और वितरण संबंध रे उल्लेख कर बा किसी लेख बोली कहुई। यहाँ भी 4 नंबर संबलित प्रश्न मौसुमी अरण्य विषय रे। तो प्रथमे उपेंद्र गवर्नमेंट हाई स्कूल गोटे 2टा पॉइंट आंसर दियो, तापरे आमे स्मार्ट बोर्ड आंसर को देखिबा। मौसुमी अरण्यर विशेषत्व विषय रे कह। 100 सेंटीमीटर 200 सेंटीमीटर वृष्टिपात हेउथिबा अरण्य को पर्णमोची अरण्य कहा जाए। ए अरण्य very good. वृक्ष गुड़िक वर्ष रे एक निर्दिष्ट समय पत्र झड़ा देथांती। जोटा तमे मने रखिछ सेटा कह। ए वृक्ष गुड़िकर उच्चता 25। स्मार्ट बोर्ड तो आमे डिस्कस आलोचना करिबा। एटा जहा किछि मने रखिछ सेटा प्रथमे कहि दियो, तापरे आमे आलोचना करिबा। मौसुमी अरण्य रे सागवान शिशु गच्छ देखा जाए। बहुत बढ़िया, थैंक यू। तो आमे देखिबा प्रथमे वृष्टिपात को देखिबा, पॉइंट मने रखिबा पॉइंट वाइज। तो फास्ट होची एथिरे 100 रु 200 सेंटीमीटर मध्य रे वृष्टिपात हेउथिबा अंचल रे मौसुमी अरण्य देखा जाइଥାଏ। ताहाकू आमे पर्णमोची अरण्य मध्य कहिताऊ। एही अरण्यर वृक्ष गुड़िक वर्षर एक निर्दिष्ट समय रे पत्र झड़ा दिथांती। ताहाकू सेथिपाई एटाकू पर्णमोची बा पत्र झड़ा दउथबारु पर्णमोची अरण्य बा मौसुमी अरण्य बोली कहा जाइଥାଏ। एठारे वृक्ष गुड़िकर उच्चता यदि देखिबा आमे प्राय 25 सेंटीमीटर रु 60 सेंटीमीटर मध्य रे होइଥାଏ, वृद्धि होइଥାଏ। तो आमे उच्चता को आमे देखि परिबा 25 रु 60। तापरे जिनस होउची अरण्य रे देखा जाउथबा विभिन्न प्रकार वृक्ष विषय रे जो विशेष वृक्ष देखा जाइଥାଏ ता मध्य रे साल, पियाताल, सागवान, शिशु, चंदन, रोजवुड, तापरे कुरुम, खैर, महुल आदि वृक्ष माने देखा जाइଥାଏ। आमे यारी मध्यरु सबु न लिखि पारले भी 4-5 प्रकार वृक्षर नाम को आमे निज परीक्षा रे आमे लिखि परिबा। ता संगे संगे आउरी आमे लिखि परिबा केउ स्थान रे एटा देखा जाइଥାଏ। पश्चिम घाट पर्वतमालार पूर्वीय ढालू अंचल, दक्षिण उत्तर पूर्व भारतर अंचल शिवालिक पर्वतर भावर एवं तराई अंचल, ओडिशा, छोटनागपुर, मालभूमि, मध्य प्रदेश पूर्व भाग एवं छत्तीसगढ़ अंचल रे एही अरण्य देखा जाइଥାଏ। तो एही परि भाव रे आमे हाराहारी कम से कम आमे 4-5टी पॉइंट को मने रखिबा एवं परीक्षा समय रे जेतकी भी मने रखिबा ताको लेखिबा ताको। परवर्ती प्रश्न को जिबा। द्वितीय प्रश्न होची आमर वन्यप्राणी पाठरू द्वितीय पाठरू जोटा 4 अंक विशिष्ट प्रश्न वन्यप्राणी संरक्षण विषय रे एक विवरणी प्रदान कर दियाइछि। तामाने जेते बुझिज जहा बुझिज प्रथमे आमे सुनिबा तापरे प्रश्न को आलोचना करिबा। लगा गर्ल्स हाई स्कूल गोटे पॉइंट कि 2टा पॉइंट कह जहा जानिज। आचार्य हरिहर हाई स्कूल पाठ जेते मने रखिज ताकू आधार करी कहि परिबो। वन्य जंतु कहिले आमे साधारण कोन बुझिबा? अरण्य रे बास करुथबा वन्य प्राणी को वन्य संबल कहा जाए। तापरे आमे तांकू संरक्षण कि परि करिबा। वन्य प्राणी तो जानिले से माने कोठी रहंती, तापरे तांकू किपरि आमे सुरक्षा सहित रखि परिबा। ठीक अछि, आमे देखिबा एठारे कि भारतर जो द्रुत जनसंख्या वृद्धि होउची, शहरीकरण होउची, शिल्पीकरण होउची, एई जमु देखुचे आमे कि अरण्य क्षय होउची, जोथिरे कि वन्यप्राणी संख्या ह्रास पाउची। तापरे आमे देखिबा जैव विविधता प्राय ह्रास पाइले क्रमशः गोटे जाति पृथ्वी बा एक निर्दिष्ट अंचल संपूर्ण रूप से नष्ट हो लोप पाइज। तेणुक आमको उपयुक्त संरक्षण करिवार अछि, से वन्यप्राणी को बंचाइबार अछि। तांकर संरक्षण व्यवस्था नहेले संकटापन्न जीव मानकर विलुप्त हेबा पई बहुत अनेक संभावना रही। ठीक सेहीपरि परिवेश को सुरक्षित रखी आमे देश में अनेक आईन प्रणयन करने को पड़ो आमको। सेगुड़िक मध्य जैव विविधता आईन मुख्य होउची। वन्यप्राणी मानकर सुरक्षा सुपरिचालन पक्षी विहार
ଅନେକ ଅଭୟାରଣ୍ୟ ପ୍ରାଣୀ ସଂରକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ରମାନ ଗଠନ କରାଯାଇଛି, ଯେଉଁଠାରେ ପ୍ରାଣୀମାନେ ନିର୍ଭୟରେ ଚଲାବୁଲା କରନ୍ତି। ସେଠାରେ ତାଙ୍କୁ ଶିକାର କରିବା ମନା। ତାପରେ ଆମେ ପଞ୍ଚମ ପଏଣ୍ଟରେ ଦେଇକି ଲେଖିପାରିବା, ଆମ ଦେଶରେ 27ଟି ବ୍ୟାଘ୍ର ପ୍ରକଳ୍ପ ଅଛି, 14ଟି ରାଜ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯାଉଛି। ତାହା 1996 ମସିହାରୁ ଦାର୍ଜିଲିଂ ଠାରେ ଲାଲ ପାଣ୍ଡା ପ୍ରକଳ୍ପ ପ୍ରଚଳନ କରାଯାଇଛି, ଲାଗୁ କରାଯାଇଛି। ତାପରେ କାଜିରଙ୍ଗା ଠାରେ ଏକ ସିଂହ ଥିବା ଗଣ୍ଡା ଅଭୟାରଣ୍ୟ, ଗୁଜରାଟର ଗିର୍ ଠାରେ ଜାତୀୟ ଉଦ୍ୟାନରେ ସିଂହ ପ୍ରଭୃତି ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ସଂରକ୍ଷଣ କରାଯାଇଛି। ଠିକ୍ ଏହିପରି ଭାବରେ ଆମକୁ 5ଟି ପଏଣ୍ଟ ଦେଇକି ଲେଖିବାକୁ ପଡ଼ିବ ପରୀକ୍ଷା ସମୟରେ। ହେଲା ପିଲାମାନେ, ତାହେଲେ ଆଶା କରୁଛି ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା ଆମେ। ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ, ବନ୍ୟପ୍ରାଣୀଙ୍କର ଉପକାରିତା। ଆମେ ସଂରକ୍ଷଣ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ, ତାଙ୍କର ଉପକାରିତା, ଆମେ ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ଠାରୁ କି ଜିନିଷ ଆମେ ଲାଭବାନ ହେଇଥାଉ, କ'ଣ କ'ଣ ପାଇଥାଉ, ସେ ଜିନିଷ ଆମେ ଦେଖିବା। ତ ପିଲାମାନେ କେତେ ବୁଝିଛ ଉପକାରିତା, ବନ୍ୟଜନ୍ତୁଠୁ ଆମେ କ'ଣ ପାଇଥାଉ? ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଆମେ ଦୁଗ୍ଧ, କେନ୍ଦ୍ର ମାଂସ, ହେତୁ- ସିଂହ, ଚମଡ଼ା ଇତ୍ୟାଦି ପାଇଥାଉ। ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ହଁ, ମାନଙ୍କ ବହୁତ ଠାରୁ ବଢିଆ। ଦୁଗ୍ଧ, ଆଉ ମାଂସ, ଆଉ କ'ଣ? ସିଂହ ଇତ୍ୟାଦି ପାଇଥାଉ। ହଁ, ଆଉ କ'ଣ ପାଇଥାଉ? ମହୁମାଛି ଠାରୁ ମହୁ ଫେଣା ଠାରୁ। ବହୁତ ବଢିଆ। ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ଯୋଉଟାକି ପରିବେଶର ଏକ ଅପରିହାର୍ଯ୍ୟ ଅଙ୍ଗ, ସେମାନେ ମାନବ ସମାଜ ଠାରୁ ବହୁତ ଉପକାର କରିଥାନ୍ତି, ଆସିଥାନ୍ତି। ସେମାନେ ଆମେ ପ୍ରାୟତଃ ବନ୍ୟପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ଠାରୁ ମାଂସ, ଶିଙ୍ଗ, ଚମଡ଼ା ଇତ୍ୟାଦି ଜିନିଷ ଆମେ ପାଇଥାଉ, ପଶମ ମିଳିଥାଏ। ତ ମହୁମାଛି ଠାରୁ ଆମେ ବା ମହୁ ଫେଣାରୁ ମହୁ ସଂଗ୍ରହ କରିଥାଉ। ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ ଲେଖିପାରିବା କି କୀଟପତଙ୍ଗ ଯେଉଁ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ ଫୁଲର ପରାଗ ସଙ୍ଗମ ହୋଇଥାଏ। ଏମାନେ ପରିବେଶରୁ ଅଳିଆ ଆବର୍ଜନା ସଫା କରି ଏହାକୁ ପରିଷ୍କାର ରଖିଛନ୍ତି କୀଟପତଙ୍ଗ ମାନେ। ତାପରେ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯଦି ଶାଗୁଣା ଏବଂ କୁଆ ଆଦି ପକ୍ଷୀ ପରିବେଶକୁ ପ୍ରଦୂଷଣ ମୁକ୍ତ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ତାପରେ ଆମର ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ମାଛ ଏବଂ କଙ୍କଡ଼ା ପରି ଖାଦ୍ୟ ପରିବେଶରେ ଥିବା ଜଳମଣ୍ଡଳରୁ ଆମେ ସଂଗ୍ରହ କରିଥାଉ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପକ୍ଷୀ, ମାଛ, ପ୍ରାଣୀ ଏହିସବୁ କେତେ ମାନେ ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ସବୁ ଜୀବଜନ୍ତୁମାନଙ୍କ ଠାରୁ ଆମେ ବିଶେଷ ଧରଣର ମୂଲ୍ୟବାନ ଜିନିଷ ଆମେ ମାନେ ଔଷଧ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥାଏ। ଏହିପରି ପଏଣ୍ଟ ଆମେ ଲେଖିପାରିବା। ଏଇଟା ହେଉଛି 4 ନମ୍ବର ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ତାପରେ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। ପାର୍ଥକ୍ୟ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ଦେଖିବା କି ଭାରତର ଅରଣ୍ୟ ନୀତି ଅନୁସାରେ ଅରଣ୍ୟର ସମ୍ବଳର ବିଶେଷତ୍ୱ କ'ଣ? ଏଇଟା 3 ନମ୍ବର ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ ଆମେ ଦେଖିବା। ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ 3 ମାର୍କ ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ଏଥିରେ ଯେଉଁ ଭାରତୀୟ ଜାତୀୟ ଅରଣ୍ୟ ନୀତି ଅଛି, ତା ଅନୁସାରେ ଅରଣ୍ୟ ସମ୍ବଳର ବିଶେଷତ୍ୱ ଦେଖିବା। କି ପିଲାମାନେ କେତେ ବୁଝିଛ? ପ୍ରଥମେ ଟିକେ ଆମେ ଶୁଣିନେବା ପିଲାମାନଙ୍କର ଆନ୍ସର, ତାପରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଭାରତର ଜାତୀୟ ଅରଣ୍ୟ ନୀତି ଅନୁସାରେ ଅରଣ୍ୟ ସମ୍ବଳର ବିଶେଷତ୍ୱ। ଠିକ ଅଛି, ଆମେ ଶୁଣିବା। ତାହେଲେ ଦେଖିବା କି କିପରି ଆମେ ଏହି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଲେଖିପାରିବା। ଏଇଟା 3 ମାର୍କ ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ଆମେ ଅତି କମରେ 3-4ଟା ପଏଣ୍ଟ ଲେଖିବା ଏଥିରେ। ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ଭାରତର ଜାତୀୟ ଅରଣ୍ୟ ନୀତି, ଯୋଉଟା କି ମନୁଷ୍ୟ ଜୀବନଯାପନ ପ୍ରଣାଳୀରେ ଗୋଟେ ଅରଣ୍ୟର ଭୂମିକା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ତ ଆମେ 3ଟା ପଏଣ୍ଟ ଲେଖିବା। ପ୍ରଥମେ ଲେଖିବା କି ମନୁଷ୍ୟର ଜୀବନଯାପନ ପ୍ରଣାଳୀରେ ଅରଣ୍ୟର ଭୂମିକା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ, ଏହି ପଏଣ୍ଟ ଲେଖିବା। ତାପରେ ଆମେ ଲେଖିବା କି ଏହି ସମ୍ବଳ ପରିବେଶ ଓ ପରିସଂସ୍ଥାର ସନ୍ତୁଳନ ରକ୍ଷା କରିବା ସହିତ ମନୁଷ୍ୟ ଏବଂ ପଶୁପକ୍ଷୀମାନଙ୍କର ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ଉପାଦାନ ଯୋଗାଇଥାଏ। ଅରଣ୍ୟରୁ ଆମେ ଅନେକ ଜିନିଷ, ଅନେକ ମୂଲ୍ୟବାନ ଜିନିଷ ହେଲା, କାଠ ହେଲା, ବହୁ ଜିନିଷ ଆମେ ପାଇଥାଉ, ଆବଶ୍ୟକୀୟ ଜିନିଷ, ଦରକାରୀ ଜିନିଷ ଆମେ ପାଇଥାଉ। ତ ତା ସହିତ ପରିବେଶ ଏବଂ ପରିସଂସ୍ଥାର ସନ୍ତୁଳନ ରକ୍ଷା କରିଥାଏ। ସନ୍ତୁଳନ ଆଉ ସମସ୍ତ। ତାପରେ 3 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟରେ ଆମେ ଲେଖିବା କି ପୃଥିବୀର ସମୁଦାୟ ଜନସଂଖ୍ୟାର 17% ମନୁଷ୍ୟ ଏବଂ
18% प्राणी मानकर जीवन धारण निमित्त अरण्य आवश्यक वस्तु होता है। यह ହେଉଛି भारतीय जातीय अरण्य नीति अनुसार अरण्यर संबलर विशेषत्व। अरण्य को आमको तो सुरक्षा देवार अच्छी, अरण्य क्षय को बंद करिवार अच्छी। तो तार मूल लक्ष्य होइटा एपरि भाव में आम ये 3टी पॉइंट आउ भी आम जोग कर पॉइंट जी आम लिखिपर। परवर्ती प्रश्न को देखा एपरी प्रश्न भी तुम बोर्ड परीक्षा आसीपे कि क्रांतीय पर्णमोची अरण्य विषय में संक्षेप लेख बोली आसो 3 मार्क्स संबलित प्रश्न आसो। क्रांतीय आर्द्र पर्णमोची अरण्य क्या कहुए यहाँ को भी 3टी पॉइंट रे आम लिखा। माने मुख्य मुख्य जहाँ को आम मन रखिपर पॉइंट को ताकू की पॉइंट को आम नोट डाउन करनेबा एवं ताकू मन रखा परीक्षा बहुत उपयोगी हो पार। तो आर्द्र पर्णमोची अरण्य होउची देख जो कि वार्षिक हाराहारी 100 ରୁ 200 सेंटीमीटर मध्य वृष्टिपात होउथिबा अंचल रे देखा जाय थाए। तापरे एही अरण्यर वृक्ष गुड़िक उच्चता 25 ରୁ 60 मीटर मध्य होता है एवं वृक्ष गुड़िक वर्षर एक निर्दिष्ट समय अर्थात ग्रीष्म ऋतुर पूर्वर जहाँ कि मार्च एवं एप्रिल प्राय 6 सप्ताह ରୁ 8 सप्ताह पर्यंत यहाँ जोटा कि पत्र झड़ा देते पर्णमोची अरण्य आम पूर्वर 4 नंबर प्रश्न रे आलोचना करिछे कि मौसुमी अरण्य को पर्णमोची अरण्य कहुए। वृक्ष गुड़िक निर्दिष्ट समय पत्र झड़ा दी तेणु यह पर्णमोची अरण्य कहुए। यहपरि भाव में आम 3 मार्क प्रश्न को आम लिखिपर। परवर्ती प्रश्न को देखा द्वितीय प्रश्न आसीपे कि ज्वारिया अरण्य विषय में संक्षेप लेख बोली आसीपे। तो ज्वारिया अरण्य कौन जो हाराहारी वार्षिक 120 सेंटीमीटर वृष्टिपात होउथिबा समुद्र उपकूलवर्ती त्रिकोणभूमि और निम्नभूमि अंचल ज्वार बेले लुणिया समुद्र पानी रे पूर्त होता है। तो जोटा ज्वार समय पानी पूरी होता है तापर जिते बेले भट्टा हुए भूमि सुखी जाए एवं कादुआ अवस्था को फेरी आसी थाए। तो यही जिन ज्वार भट्टा जोटा कि सूर्य चंद्र एवं पृथ्वी उभयंकर माध्याकर्षण बल द्वारा होता है ज्वार एवं भट्टार सृष्टि होता है। तो समुद्रर पानी स्तर जलस्तर जोटा कि वृद्धि एवं कम होता है। तो सही समय कादुआ ज्वारिया अंचल जो अरण्य सृष्टि होता है जो गछ गुड़िक से देखा जाए ताहाकू ज्वारिया अरण्य कहुए। बुझीगला आम तापरे परवर्ती प्रश्न को देखा। चतुर्थ प्रश्न अरण्य क्षय दायी कारण गुड़िक लेख। यहाँ भी 3 मार्क प्रश्न आसीपे। यही प्रश्न आसीपे अरण्य क्षय कौ जिनस दायी इटा माने आम उत्तर शुणा तापर आम आम आलोचना करवा पुणी आम देखा कि किपर लिखा। तुम्हें आग कह पिला माने गछ काटिबा नहीं गछ कटा गोटे कारण हो पारे। आउ कौन हो पारे कारण समस्ते सब स्कूल छात्र छात्री मैंने नोट डाउन कर दियो देखि दियो। गछ काटिबा द्वारा आम जलवायु परिवर्तन होउछि ताहा द्वारा आम देश प्रदूषण होउछि। सब छात्र छात्री निजर उत्तर निज खातार लिखिनियो। यही प्रश्नर उत्तर निजे लिखिबा। कृषि क्षेत्र रे सार प्रयोग कम करिबा। बहुत बढ़िया ठीक उत्तर दीजो। स्थानांतरित कृषि करिबा नहीं। स्थानांतरित कृषि करिबा नहीं। बहुत बढ़िया ठीक उत्तर दीजो। देखिबा तबरे कि प्रथमे तो आमर जनसंख्या वृद्धि होउची द्रुत गति वृद्धि होउची शहरीकरण बढ़ी बढ़ी चली सहित शिल्पायन अनेक शिल्प संस्था मान गढ़ी उठी। कृषि क्षेत्र में कीटनाशक अनेक प्रकार औषध रासायनिक सार द्रव्य अनेक कीटनाशक द्रव्य प्रयोग कर सबू कारण जो प्रदूषण जनित जलवायु परिवर्तन देखा जहा फल कौन होती अरण्य वृद्धि होगापाई जो सबू कारक दरकार जलवायु है मृत्तिका है तार अभाव अरण्य क्षय होउची।
ଅରଣ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ମାଟି ଜଳବାୟୁ ପରିବେଶ ଦରକାର। ଏହା ଫଳରେ ଶିଳ୍ପାୟନ ସହରୀକରଣ ହେଲା, ଜଙ୍ଗଲକୁ ଅନେକ ମାତ୍ରାରେ କଟାଯାଉଛି, ବୃକ୍ଷ ଦ୍ରୁତ ଗତିରେ କଟାଯାଉଛି ଏବଂ ଶିଳ୍ପ ସଂସ୍ଥା ମାନେ ଗଢି ଉଠୁଛି। ଏଇଟା ହଉଛି ଆମେ ନିଜ ମନରୁ ଲେଖିପାରିବା ଗୋଟିଏ ପଏଣ୍ଟ। ତାପରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟରେ ବନ୍ୟା ମରୁଡ଼ି ଭୂମିକମ୍ପ ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟ ଯେଉଁ ଦୁର୍ବିପାକ ହୋଇଥାଏ, ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟ ହୋଇଥାଏ ଏବଂ ମନୁଷ୍ୟର ବ୍ୟବହାର ନିମିତ୍ତ ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟ ବେଳେ ବେଳେ ନିଜର ବ୍ୟବହାର ପାଇଁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଗଛ କାଟୁଛି, ଜଙ୍ଗଲ କଟା ହେଉଛି, ତାହା ଦ୍ୱାରା ଅରଣ୍ୟ କ୍ଷୟ ହେଉଛି। ଏଇଟା ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ କାରଣ ହୋଇପାରେ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରାକୃତିକ କାରଣ ହେଉଛି ବେଳେ ବେଳେ ଜଙ୍ଗଲରେ ନିଆଁ ଲାଗି ଯାଇଥାଏ। ତ ନିଆଁ ଲାଗିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୋଇଥାଏ କି ବୃକ୍ଷଲତା ଧ୍ୱଂସ ପାଉଥିବାରୁ ଏହାକୁ ତାର ଭୂମିର ଆୟତନ ମଧ୍ୟ ହ୍ରାସ ପାଉଛି। ତ ଜଙ୍ଗଲ ଯେତେବେଳେ ନିଆଁ ଲାଗୁଛି ତାକୁ ଆମେ ବନ୍ଦ କରିବା ଦରକାର। ଏହି ସବୁ ଗୁଡ଼ିକ ଅରଣ୍ୟ କ୍ଷୟ ଯାହା ବି ଦାୟୀ କାରଣ ଅଛି ତାକୁ ଆମେ କିପରି ବନ୍ଦ କରିପାରିବା ଏବଂ ଅରଣ୍ୟକୁ ଆମେ ବୃଦ୍ଧି କରିବା ସେହି ଉପାୟ ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଉଚିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା ଆମେ ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକୀୟ କେତେ ବୃଷ୍ଟିପାତ ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ଏଥିରେ କେଉଁ ବୃକ୍ଷ ଜନ୍ମିଥାଏ ଏବଂ ଏହା କେଉଁଠି ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏପରି 3 ନମ୍ବର ଗୋଟେ ବିଶିଷ୍ଟ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ। ଏପରି ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ ଯାହା ବି ଅରଣ୍ୟର ପ୍ରକାର ଅଛି, କେତେ ପ୍ରକାର ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ, ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟ, ଚିରହରିତ ଅରଣ୍ୟ, ଜୁଆରିଆ ଅରଣ୍ୟ, ଗୁଲ୍ମ ଅରଣ୍ୟ, ଏହି ସବୁ ଅରଣ୍ୟ ବିଷୟରେ ତୁମକୁ ସଂକ୍ଷିପ୍ତ 3 ମାର୍କ ହେଲା 2 ମାର୍କର ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ। ସବୁକୁ ଭଲକି ଦେଖିବାର ଅଛି। ତ ଯେପରି ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଏଠାରେ ଗୋଟେ ନିଆହେଇଛି କି ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ ପାଇଁ କ'ଣ କ'ଣ ମାନେ କେତେ ବୃଷ୍ଟିପାତ ଆବଶ୍ୟକ ଆଉ କେଉଁ ବୃକ୍ଷ ଥାଏ ଆଉ କେଉଁଠାରେ କେଉଁ କେଉଁ ଜାଗାରେ ଦେଖାଯାଇଥାଏ ଏଇଟା ଅଛି। ତ ଆମେ ଦେଖିବା ବୃଷ୍ଟିପାତ ଯଦି ସବୁଥିର ବୃଷ୍ଟିପାତକୁ ଆମେ ମନେ ରଖିବା, ସବୁ ଅରଣ୍ୟ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅରଣ୍ୟ ଅଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ତାର ବୃଷ୍ଟିପାତ ବାର୍ଷିକ ବୃଷ୍ଟିପାତକୁ ଦେଖିବା ଏଠାରେ। ତ ଏଇଟା ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ ପାଇଁ 100 ସେଣ୍ଟିମିଟରରୁ 200 ସେଣ୍ଟିମିଟର ମଧ୍ୟରେ ବୃଷ୍ଟିପାତ ହେଉଥିବା ଅଞ୍ଚଳରେ ମୌସୁମୀ ଅରଣ୍ୟ ଦେଖାଯାଇଥାଏ। ତାପରେ କେଉଁ ବୃକ୍ଷ ଜନ୍ମିଥାଏ, ଏଇଟା କେଉଁଠାରେ ଦେଖାଯାଇଥାଏ ଦେଖିବା ଆମେ କି ଏଇଟା ଅରଣ୍ୟ ସହ୍ୟାଦ୍ରୀର ପୂର୍ବ ଢାଲୁ ଅଞ୍ଚଳ, ଦକ୍ଷିଣାତ୍ୟର ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଅଞ୍ଚଳ, ତାପରେ ତରାଇ ଅଞ୍ଚଳ, ଛୋଟନାଗପୁର ମାଲଭୂମି ଅଞ୍ଚଳ, ଓଡ଼ିଶା, ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ, ଛତିଶଗଡ଼ ଏହିପରି ରାଜ୍ୟରେ ଅନେକ ସ୍ଥାନରେ ଏହିପରି ଅରଣ୍ୟ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏବଂ 3 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ଲେଖିପାରିବା ଏଟାକୁ କି ଗଛ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଏଥିର ଶାଳ, ପିଆଶାଳ, ଶାଗୁଆନ, ଶିଶୁ, ଚନ୍ଦନ, ରୋଜଉଡ୍, ମହୁଲ, ଖଇର, କୁରୁମ ଇତ୍ୟାଦି ଗଛ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏଟାକୁ ଆମେ ମନେ ରଖିକି ଲେଖିପାରିବା। ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା କି କ୍ରାନ୍ତୀୟ ଆର୍ଦ୍ର ଚିରହରିତ ଅରଣ୍ୟ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ଦେଖାଯାଇଥାଏ ଆଉ ଏହି ଅରଣ୍ୟରେ କେଉଁ ବୃକ୍ଷ ଦେଖାଯାଇଥାଏ ଆଉ ଏହାର ଉଚ୍ଚତା କେତେ ହେଇଥାଏ। ଏପରି 3 ମାର୍କର ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ। ତ ଏଥିରେ ଆମେ ଉତ୍ତର ଲେଖିପାରିବା କି କ୍ରାନ୍ତୀୟ ଅର୍ଦ୍ଧଚିରହରିତ ଅରଣ୍ୟ ଭାରତର କେଉଁଠାରେ ଦେଖାଯାଇଥାଏ। ପଶ୍ଚିମ ଉପକୂଳ ହେଲା, ଆସାମ ହେଲା, ହିମାଳୟ ପାର୍ବତ୍ୟ ଅଞ୍ଚଳ ହେଲା, ତାପରେ ଓଡ଼ିଶାର କିଛି ଉପକୂଳ ଅଞ୍ଚଳ ଆଉ କେତେ ପାହାଡ଼ିଆ ଅଞ୍ଚଳରେ ଏଇଟା ଦେଖାଯାଇଥାଏ। ତାପରେ କେଉଁ କେଉଁ ବୃକ୍ଷ ଦେଖାଯାଇଥାଏ ଆମେ ଲେଖିପାରିବା ଏଠାରେ କଦମ, କାଜୁ, ରୋଜଉଡ୍, ପିଆଶାଳ, କୁସୁମ, ଭାରତୀୟ ଚେଷ୍ଟନଟ୍, ଚମ୍ପା ଏହିପରି ବୃକ୍ଷ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏବଂ ତାର ଆଉ ଗୋଟେ ଅଛି କି ଉଚ୍ଚତା କେତେ ହେଇଥାଏ, ଅରଣ୍ୟର ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକର ଉଚ୍ଚତା ପ୍ରାୟ 24 ମିଟରରୁ 36 ମିଟର ମଧ୍ୟରେ ହୋଇଥାଏ ବୋଲି ଆମେ ଏହାକୁ ମନେ ରଖିକି ଲେଖିପାରିବା। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କ୍ରାନ୍ତୀୟ କଣ୍ଟାବଣ ଏବଂ ଗୁଲ୍ମ ଅରଣ୍ୟ। এটা ବି ଗୋଟେ 3 ମାର୍କ ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ ହେବ, ଆସିପାରେ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ। ଏବଂ ଏଥିରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା 3ଟି ପଏଣ୍ଟ ଦେଇକି ଲେଖିପାରିବା। ହାରାହାରି ଏଥିରେ ତାର ବାର୍ଷିକ ବୃଷ୍ଟିପାତ ଯେତେ ହେଉଛି ମାନେ 50ରୁ 75 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ ହେଉଛି ବୋଲି ଲେଖିପାରିବା। 25 ଡିଗ୍ରୀରୁ 27 ଡିଗ୍ରୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଲସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା ଯେଉଁଠାରେ ଅନୁଭୂତ ହେଉଛି ସେଠାରେ କଣ୍ଟାବଣ ବା ଗୁଲ୍ମ ଅରଣ୍ୟ ଦେଖାଯାଇଥାଏ ଏବଂ ଶୁଷ୍କ ଏବଂ ଅର୍ଦ୍ଧଶୁଷ୍କ ଜଳବାୟୁ ଅଞ୍ଚଳରେ ଏ ପ୍ରକାର ଅରଣ୍ୟ ଦେଖାଯାଇଥାଏ ବୋଲି ଆମେ ଲେଖିପାରିବା। ତାପରେ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ଦେଖାଯାଇଥାଏ, ପଞ୍ଜାବ, ହରିୟାଣା, ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ, ରାଜସ୍ଥାନ, ଗୁଜରାଟର କେତେକ ଅଞ୍ଚଳରେ ଏହା ବିସ୍ତୃତ ବା ଦେଖାଯାଇଥାଏ। ଆଉ କି ପ୍ରକାର ବୃକ୍ଷ ଦେଖାଯାଇଥାଏ ଏହି କଣ୍ଟାବଣ ବା ଗୁଲ୍ମ ଅରଣ୍ୟରେ ଆମେ ଦେଖିପାରିବା କି କ୍ୟାକ୍ଟସ୍ ହେଲା, ତାପରେ କଣ୍ଟା ଜାତୀୟ ଗୁଲ୍ମ ଟାଇପ୍ର ଛୋଟ ଛୋଟ କଣ୍ଟା ଜାତୀୟ ଘାସ ହେଲା, ବାବୁଲ, ଆକାଶିଆ, ଖଇର, ପଲାଶ, ବେଣା ଏବଂ ସବାଇ ଘାସ ପ୍ରଭୃତି ଏହିପରି ଅନେକ ପ୍ରକାର ବୃକ୍ଷ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଆମେ ଏହିପରି
ताकू मन रखिकी आम परीक्षा रे आम लिखिपर एवं प्रस्तुत हो पार आम तेबे मु अनुरोध करुच्ची आमर सहयोगी मैडम को से आसिकी परवर्ती प्रश्न को से आलोचना करेंगे। ପିଲାମାନେ ସାର୍ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦୀର୍ଘ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକର ଉତ୍ତର କହିଲେ ଏବଂ 4 ମାର୍କିଆ 3 ମାର୍କିଆ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକର ଉତ୍ତର ସେ ପୁଙ୍ଖାନୁପୁଙ୍ଖ ଭାବରେ ଆଲୋଚନା କରି ଭଲ ଭାବରେ ସେ ବୁଝାଇ ଦେଲେ। ତ ଆମର ଯେଉଁ ଭୂଗୋଳ ପର୍ସନରେ ଆହୁରି ଯେଉଁ 2 ମାର୍କିଆ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅଛି ଯେମିତିକି बहुत इम्पोर्टाट अटे पार्थक्य दर्शाओ एटा हमर 2 मार्क विशिष्ट आसी थाए। तो ये जो हमर द्वितीय अध्याय जो 2टी पाठर आमर बछा जाइछि पार्थक्य दर्शाओ। तो प्रथमे आमे जानि नेबा चिरहरित अरण्य और मौसुमी अरण्य उपरे पार्थक्य कौन सब अछि। तो पिला माने चिरहरित अरण्य कौन देख जो अरण्य वर्ष सारा सबुज पत्र द्वारा आच्छादित हो रही थाए ताहाको चिरहरित अरण्य कहा जाए। वर्ष सारा कहीं से जगार सबु बेले वृष्टिपात अभाव हुए नहीं तेणु सेठाकार जंगल रे पत्र गुड़िकर सबु बेले चिरहरित भाव में देखा जाए तेणु ताको चिरहरित अरण्य कहा जाए। गोटे पॉइंट आमे लिखि नेबा तापरे आमे द्वितीय पॉइंट हैला से अरण्य रे आमे कौ सबु गछ गुड़िक पाई परिबा रोजवुड शिशु चंदन श्वेत सेदार इत्यादि एई जो आम चिरहरित अरण्य रे आमे पाई परिबा। तो मौसुमी अरण्य उपरे आमे जानि नेबा। तो मौसुमी अरण्य रे वर्षर एक निर्दिष्ट समय रे पत्र झड़ा देउथिबा अरण्य को कौन कहा जाए मौसुमी अरण्य कहा जाए। तो ये जो मौसुमी अरण्य अच्छी मौसुमी अरण्य रे आमे कौ सब गछ पाई परिबा शाल सागुआन शिशु चंदन महुल खैर इत्यादि आमर अनेक गुड़िए मूल्यवान वृक्ष गुड़िक ये आमे मौसुमी अरण्य रे पाई थाउ। तापरे आमे परवर्ती प्रश्न को आसीबा क्रांतीय शुष्क पर्णमोची अरण्य और क्रांतीय आर्द्र पर्णमोची अरण्य एटा मध्य हम 2 मार्क विशिष्ट आसी थाए पार्थक्य दर्शाओ। तो वार्षिक 50 सेंटीमीटर 75 सेंटीमीटर वृष्टिपात अंचल ए प्रकार अरण्य देखा जाए। एथिरे सागुआन केंदु शाल चंदन पलाश बेल खैरी इत्यादि वृक्ष देखा जाए। माने आम स्मार्ट बोर्ड जो देखा जाउछि सेटा को देखि कहइबो नाही काहेकि ना एटा होछि तमरो मोस्ट इंपोर्टेंट जे एबे तमरो 10म श्रेणी रो एनुअल एग्जाम अछि सेहि पई एई प्रश्न गुड़िकर उत्तर आलोचना करा जाउछि। तेणु निजस्व इच्छा रे तुमे जदि कहि पारिबो ताहेले जानि पारिबो जे मु परीक्षा रे एमिति लेखि पारिबी कि मोर कॉन्फिडेंस अछि कि निजे जानि पारिबो। तो निज स्व इच्छा रे कहिबा पई चेष्टा करिबो। थैंक यू। तो देख क्रांतीय शुष्क पर्णमोची अरण्य रे तो पिला माने कोन अछि एई जो क्रांतीय शुष्क पर्णमोची अरण्य रे वार्षिक हाराहारी आमर 50 सेंटीमीटर रु 75 सेंटीमीटर कोन होई थाए वृष्टिपात होई थाए एई अंचल रे आउ एई आमर शुष्क पर्णमोची अरण्य देखिबाकू मिली थाए। तो आमे जानि नेबा एई अरण्य रे आहुरी कोन कोन सब गछ देखिबाकू पाई थाउ। एथिरे आमर सागुआन केंदु शाल रोजवुड चंदन पलाश बेल खैरी एई सब अनेक गुडी आमर वृक्ष देखिबाकू पाई थाउ क्रांतीय शुष्क पर्णमोची अरण्य रे। तापरे आमे जानि नेबा क्रांतीय आर्द्र पर्णमोची अरण्य सुभाष चंद्र हाई स्कूल परीक्षा बेसी दिन नहीं कहबा पाई टिके चेष्टा कर।
ଏହି ଅରଣ୍ୟ ବାର୍ଷିକ ହାରାହାରି 100 ରୁ 200 ସେଣ୍ଟିମିଟର ମଧ୍ୟରେ ବୃଷ୍ଟିପାତ ହୋଇଥାଏ। ଭେରି ଗୁଡ୍। ଏଥିରେ ଆଉ କଣ ହୋଇଥାଏ? ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ଗୁଡ୍। ଶାଳ, ଶାଗୁଆନ, ଶିଶୁ, ଚନ୍ଦନ, ରୋଜଉଡ୍, ମହୁଲ, କୁହ କୁହ। ଡୁନ୍ ଏଥିରେ Very good. ଦେଖାଯାଏ। ଠିକ ଅଛି। ଏହି ଅରଣ୍ୟରେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ପୂର୍ବରୁ କୁହ। ଅରଣ୍ୟରେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ପୂର୍ବରୁ ପ୍ରାୟ 6 ସପ୍ତାହରୁ 8 ସପ୍ତାହ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପତ୍ର ଝଡ଼ା ଦେଇଥାଏ। ହଁ, 6 ସପ୍ତାହରୁ 8 ସପ୍ତାହ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପତ୍ର ଝଡ଼ା ଦେଇଥାଏ। ତ ପିଲାମାନେ କ୍ରାନ୍ତୀୟ ଆର୍ଦ୍ର ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟ ଦେଖ, ଏଇ ଯୋଉ ଅରଣ୍ୟ ଅଛି ଏଠାରେ ଆମର ହାରାହାରି ବୃଷ୍ଟିପାତ କେତେରୁ କେତେ ହେଇଥାଏ? 100 ସେଣ୍ଟିମିଟରରୁ ଆମର 200 ସେଣ୍ଟିମିଟର ମଧ୍ୟରେ ବୃଷ୍ଟିପାତ ହେଇଥାଏ। ତ ମୁଖ୍ୟ ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକ ଆମେ ଜାଣି ନେବା। କ୍ରାନ୍ତୀୟ ଆର୍ଦ୍ର ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟରେ କଣ କଣ ସବୁ ଦେଖାଯାଇଥାଏ? ଶାଳ, ଶାଗୁଆନ, ଶିଶୁ, ଚନ୍ଦନ, ରୋଜଉଡ୍, ମହୁଲ, ଡୁନ୍, ଖଇର, ଏଇପରି ଆମର ଯୋଉ ଅନେକ ମୂଲ୍ୟବାନ ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକ ଏଇ ଆମର କ୍ରାନ୍ତୀୟ ଆର୍ଦ୍ର ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ। ତାପରେ ଆମର ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଲା, ଆଲ୍ପୀୟ ଅରଣ୍ୟ ଓ ହେନ୍ତାଳ ବନ। ଆଲ୍ପୀୟ ଅରଣ୍ୟ ଆଉ ହେନ୍ତାଳ ବନ ମଧ୍ୟରେ ଆମେ କଣ କରିବା? ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶେଇବା। ଆଲ୍ପୀୟ ଅରଣ୍ୟ ଉପରେ କିଏ କହିପାରିବ ପିଲାମାନେ? କହିପାରିବ? ତୁଡ଼ାଲଗା ଗାର୍ଲସ ସ୍କୁଲ କହିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ହିମାଳୟ ପର୍ବତର 2700 ମିଟରରୁ 4000 ମିଟର ଉଚ୍ଚତା ମଧ୍ୟରେ ସରଳବର୍ଗୀୟ ବୃକ୍ଷ, ପାଇନ୍ ଓ ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ବୃକ୍ଷ ମିଶ୍ରିତ ଅରଣ୍ୟ ଦେଖାଯାଏ ଏବଂ ଏଥିରେ ଶୁଷ୍କ କଣ୍ଟା ଜାତୀୟ ଗୁଳ୍ମ ଉଦ୍ଭିଦ ଦେଖାଯାଏ। ହଉ, ତ ଆଲ୍ପୀୟ ଅରଣ୍ୟରେ ଦେଖ ପିଲାମାନେ, ହିମାଳୟ ପର୍ବତରୁ କଣ କରିଥାଏ? ଆମର 2700 ମିଟରରୁ 4000 ମିଟର ଉଚ୍ଚତା ମଧ୍ୟରେ ଏଇ ଅରଣ୍ୟ ଆମକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିଥାଏ। ହେଲା, 2700ରୁ 4000 ମିଟର ଉଚ୍ଚତା ମଧ୍ୟରେ ଏଇ ଅରଣ୍ୟ ଆମେ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଇଥାଉ। ଏହି ଅରଣ୍ୟ ହିମାଳୟ ପର୍ବତର ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ସୀମାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଉତ୍ତର ପୂର୍ବ ସୀମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ ଅଛି? ଏହା ବିସ୍ତୃତ ଲାଭ କରିଅଛି। ଆମେ ଯଦି ଯିବା ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ସୀମାରୁ ଆରମ୍ଭ ଯଦି କରିବା, ତାହେଲେ ଉତ୍ତର ପୂର୍ବ ସୀମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଟା ବିସ୍ତୃତ ହୋଇକି ରହିଅଛି। ତାପରେ ହେନ୍ତାଳ ବନ ଉପରେ କହିପାରିବ କି? ଟିପିଏସ୍ ହାଇସ୍କୁଲ ବନପାଲି। ହେନ୍ତାଳ ବନକୁ କ୍ଷୁଦ୍ର ସୁନ୍ଦର ବନ କୁହାଯାଏ। ଏଠାରେ ସୁନ୍ଦରୀ ବୃକ୍ଷକୁ କାଣ୍ଡଲା ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ଓଡ଼ିଶାର ମହାନଦୀ ଓ ବ୍ରାହ୍ମଣୀ ବୈତରଣୀର ମିଶ୍ରିତ ତ୍ରିକୋଣ ଭୂମିରେ ବିଶେଷତଃ ଭିତରକନିକାରେ ସୁନ୍ଦରୀ ଗଛ ପରି ହେନ୍ତାଳ ବନ ରହିଛି। ହଁ, ଓକେ। ତ ଆମେ ହେନ୍ତାଳ ବନ ଉପରେ ଜାଣିବା। ଦେଖ, ତ ଓଡ଼ିଶାର ଯୋଉ ମହାନଦୀ ଅଛି, ବ୍ରାହ୍ମଣୀ, ବୈତରଣୀ, ଏଇ ଯୋଉ ଆମର 3ଟି ନଦୀ କଣ ହେଇଛି? ମିଶ୍ରିତ ହୋଇକି ଆମର ତ୍ରିକୋଣ ଭୂମିରେ ରହିଛି। ତ ତାକୁ ଆମେ କଣ କହିବା? ହେନ୍ତାଳ ବୃକ୍ଷର ଅରଣ୍ୟ କହିବା। କାହିଁକି ନା ସେଠାରେ ଆମର ହେନ୍ତାଳ ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକ ବହୁତ ପରିମାଣରେ ଦେଖାଯାଆନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ତାକୁ ହେନ୍ତାଳ ବୃକ୍ଷର ଅରଣ୍ୟ ଏଠାରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇବା। ଏହାକୁ ଆମେ ହେନ୍ତାଳ ବନ ବା କ୍ଷୁଦ୍ର ସୁନ୍ଦର ବନ ବୋଲିକି କୁହାଯାଏ। ତାପରେ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଆସିଯିବା। ବିଲୁପ୍ତ ଜାତି ଆଉ ବିପଦଗ୍ରସ୍ତ ପ୍ରାଣୀ, ଏଇଟା ମଧ୍ୟ ଆମର 2 ମାର୍କ ବିଶିଷ୍ଟ ଆସିଥାଏ। ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଅରେ। ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ଜାଣିନେବା ବିଲୁପ୍ତ ଜାତି। କିଏ କହିପାରିବ? ଗାର୍ଲସ ହାଇସ୍କୁଲ। 50 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମୟ ଧରି ପ୍ରାୟ 50 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମୟ ଧରି କୌଣସି ଜାତି ଦୃଶ୍ୟମାନ ନ ହେଲେ ତାହାକୁ ବିଲୁପ୍ତ ଜାତି କୁହାଯାଏ। ତ ପିଲାମାନେ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଭାରତୀୟ ଚିତା, ଡାଇନୋସର। ହଁ, ତ ଦେଖ ବିଲୁପ୍ତ ଜାତି ଉପରେ ଆମେ ଜାଣିନେବା। ତ ଏଇ ଯୋଉ ବିଲୁପ୍ତ ଜାତି ପ୍ରାୟ ଆମର 50 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମୟ ଧରିକି ଯଦି କୌଣସି ଜାତି ଦୃଶ୍ୟମାନ ନ ହବ, ତାହେଲେ ତାକୁ ଆମେ ବିଲୁପ୍ତ ଜାତି କହିବା। କାହିଁକି ନା
जेमिति तार उदाहरण होउची भारतीय चीता डायनासोर आमे डायनासोर देखि पारू नाही काहे कि ना भारतीय जो चीता मध्य आमे देखि पारू नाही तो एई माने कोन होचंती 50 वर्षर ऊर्ध्व समय धरी हेलाणी आमे एई सबु पशु किंबा प्राणी को आउ देखिबा पाई पाउना हूं सेइथि पाई आमे ताकू विलुप्त जाति भावरे नहीं पारिबा बा कहि पारिबा आउ जेमिति हमर भारतीय चीता हेला डायनासोर हेला एगुड़ा धीरे धीरे कौन हो सारी पूरा पूरी विलुप्त हो सारे तो विपदग्रस्त प्राणी क्या कहबा जो जातिर जीव माने प्रतिकूल कारण अल्प समय मध्य विलुप्त हो जिबार संभावना रही ताकू विपद जाति प्राणी कहुए उदाहरण स्वरूप वन्यगध हनुमांकड़ हाँ जो जातिर जीव माने प्रतिकूल कारण अल्प समय मध्य जदि कौन हुए से माने पूरा पूरी विलुप्त हेबार संभावना जदि थिबो ताहाकु आमे विपद जाति बोली कहि पारिबा विलुप्त विपदग्रस्त प्राणी बोली कि आमे कहि पारिबा जेमिति कि वन्य गध हेला व्याघ्र हेला सागुणा हेला एमानंकर कोन विलुप्त हेबार संभावना रही अछि तेणु एटा मध्य आमे पाठ्यक्य दर्शारे लेखि पारिबा तापरे आमे परवर्ती प्रश्न को जिबा जोटा कि आमे संक्षेप रे लेखिबा एपरि भाबरे मध्य हमर 2 मार्किया प्रश्न पड़ी थाए जेमिति हमर देख प्रथम प्रश्न हेला 2 मार्कर सेही संक्षेप रे वन्य प्राणी का संख्या विभिन्न कारणरू ह्रास पाउछि कोन पई कहि परिबो प्रथमे आलोचना मध्य सरी जाइछि बालिशंकरा गर्ल्स स्कूल जंगल को निया लगेबा द्वारा वन्य प्राणी मानकर नष्ट होछि एवं तांकर बासस्थली पड़ी जाउछि सेति पई से मानकर कष्ट होछि हां आउ कोन जनसंख्या रा द्रुत वृद्धि वेरी गुड आउ जनसंख्या रा द्रुत वृद्धि हां ठीक अछि तो ए ऊपर आमे कोन करिबा 2टा पॉइंट लेखि कि ए हमर वन्य प्राणींकर संख्या विभिन्न कारणरू ह्रास पाउछि प्रथम पॉइंट हेला कोन जे जनसंख्यार द्रुत वृद्धि पिला माने तमे जानिछ वर्तमान आमे जदि देखिबा ताहेले जनसंख्या कोन होछि पूरा द्रुत गति रे बढ़िबा पई लागुछि तो हमर शहरीकरण गुडिक मध्य नूतन भाबरे होछि अनेक गुडिए शिल्प गुडिक होछि कृषि क्षेत्र रे कीटनाशक आमर जो औषध गुडिक कोन करूछंती व्यवहार करा जाउछि रासायनिक सार गुडिक मध्य प्रयोग करा जाउछि आउ आमर प्रदूषण जनित जलवायु कोन होछि धीरे धीरे सेटा परिवर्तन हेबारे लागुछि तो आमे देख आध्यात्म अरण्य क्षय एवं विभिन्न कारण जगु एई जो वन्य प्राणी मानकर संख्या कोन होछि अनेक माने ह्रास हेबा पई लागुछि हैला तापरे देखो थरे थरे कोन होई थाए हमर आकस्मिक जेमिति कि निया लागि जाए भूमिकंप हेबा बन्या होई थाए मरुडी होई थाए तापरे हमर अनेक गुडिए प्राकृतिक विपर्यय कारणरू कोन होई थाए वन्य प्राणींकर संख्या क्रमागत भावरे ह्रास हेबाकू पडुछि एई परि तमे कोन करिवो 2टा पॉइंट लेखिबो हैला बुझिला तापरे हमें परवर्ती प्रश्न को जिबा क्षुद्र सुंदर वन को हेंताल वन कुहा जाए क्षुद्र सुंदर वन को हेंताल वन कुहा जाए कारण सेतिरे सुंदरी गछ देखा जाए क्षुद्र सुंदर वन को हेंताल वन कुहा जाए कारण सेतिरे सुंदरी वृक्ष देखा जाए वेरी गुड तो देखो पिला माने क्षुद्र सुंदर वन को हेंताल वन कुहा जाए काहे कि ना ओडिसार महानदी ब्राह्मणी नदी तापरे हमर जो बैतरणी नदी मु प्रथमे याकू भी आलोचना करी सारिछि जोटा कि से माने तीनिटा जाक मिश्रित होई कि जो त्रिकोण भूमि रे कोन होइछंती मिलित होइछंती आ सेइठारे हमर कोन करा जायछि सुंदरी गछ परी अनेक गुडिए हेंताल वृक्षर अरण्य सबु देखा जाइताय तेनु एई जो हमर क्षुद्र सुंदर वन को कोन कुहा जाय हेंताल वन बोली कि कुहा जाय बुझिला एई तीनोटी नदी ओडिसार जेमिति कि हमर कौ जगह रे अवस्थित एटा
महानदी ब्राह्मणी और बैतरणी नदी कोठारे अवस्थित এই जो आमर तीनोटी नदी अच्छी महानदी ब्राह्मणी बैतरणी नदी जो मिश्रित होइकी रही ओडिशार कोठारे एटा मिश्रित होइछंती ए कहि परिबो जयराम हाई स्कूल पश्चिमबंग भल कि कुह सुंदर पश्चिमबंग रे सुंदरबन भल कि कुह टी शुभुनी ठीक अच्छी এই जो आमर तीनोटी नदी आमर भीतर कनिकारे कौन होइछि मिश्रित होइकी त्रिकोण भूमि रे परिणत होइछि बुझिला तापरे हमें अलगा प्रश्न को जिबा अरण्य पर्यटकन को आकृष्ट करिथाए कौन पई अरण्यर प्राकृतिक विभिन्न सौंदर्य प्राकृतिक सौंदर्य जगु जलप्रपात जगु पशु पक्षी मंकर बासवास जगु पुष्प तो आमे जानि नेबा यार से अरण्य पर्यटकन को आकृष्ट करिथाए काहे कि ना अरण्यर विभिन्न जो प्राकृतिक सौंदर्य अच्छी जेमिति कि हमर नदी उपत्यका हैला नदी खंड हैला जलप्रपात हैला स्वास्थ्य अनुकूल जलवायु पशु पक्षींकर जो बासस्थान विभिन्न सुगंधित पुष्प एई सबु हमर अनेक गुड़े आकृष्ट करिथाए मनुष्य को तो निजर मानसिक शांति पाई कौन करिथांती एठाकू समस्ते आसी थांती तेणु अरण्य को एक विशिष्ट पर्यटन स्थली भाव में कौन करा जाइथाए ग्रहण करा जाइथाए आमे जदि देख वर्तमान कौन करा जाउची स्कूल मानकर विभिन्न प्रकार टूर माने जाओ कि ना पिकनिक जाओ तो जो जगह रे भल पर्यटन स्थली थिबो तो सेही जगह को आमे कौन करथौ बाछिकी जाइथाउ तो सेही परी अरण्यर जो विभिन्न प्राकृतिक सौंदर्य से सौंदर्य जेमिति कि नदी उपत्यका नदी खंड जलप्रपात स्वास्थ्य अनुकूल जलवायु पशु पक्षींकर कौन अटे बासस्थान से तापरे विभिन्न सुगंधित आमर पुष्प गुड़िक देखा जाए आठाक जदि आम जीवा ताहले आम मन को कौन होता है आकृष्ट करिथाए सेइथिपई एई अरण्य को एक विशिष्ट पर्यटन स्थली भाव में ताको ग्रहण करा जाइछि तापरे आमे नेक्स्ट प्रश्न जीवा यू उद्भिद एक अभ्यर्थ औषधीय वृक्ष एटा मध्य हमर 2 मार्क विशिष्ट प्रश्न आसी थाए बारगढ़ हाई स्कूल यू उद्भिद एक कर्कट रोगर एक अभ्यर्थ औषध हाँ यू उद्भिद हिमालय अंचल रे देखा जाए यू उद्भिद औषध प्रस्तुत करा जाए यार छाल बकल पत्र चेर इत्यादि औषध प्रस्तुत करा जाए ओके ठीक अच्छी तो यू उद्भिद एक अभ्यर्थ औषधीय वृक्ष तो यही जो यू उद्भिद एक कर्कट रोगर एक अभ्यर्थ औषध अटे जदि काहाकू कर्कट रोग होइथिबो ताहेले एई जो उद्भिदर कौन करा जाइथाए रस को अना जाए एवं औषध भाव में ताकू व्यवहार करा जाइथाए आउ टाक्टोल नामक एक रासायनिक यौगिक पदार्थ औषध एथिरु कौन करा जाए प्रस्तुत करा जाइथाए एहार छाल बकल सूची सदृश पत्र चेर डाल एई सबु जो रस को आनिकी कौन करा जाए एक औषध प्रस्तुत करा जाइथाए तेणु एई यू उद्भिद को आमे कर्कट रोग रे भल करि परिबा तो ताकू अभ्यर्थ औषधीय वृक्ष बोलिकी मध्य कुहा जाइथाए याकू मध्य तमे सेमती 2 मार्क रो लेखि परिबो तापरे पिला माने तुम माननकू ओएमआर शीट दिया जाइथिबो तो आमे किछि 25 प्रश्न दिया जीवो सेई प्रश्न गुड़िकर गोटे प्रश्नर समय होउची 1 मिनिट तो प्रश्न को भल भाव में पढ़िबो आ तार उत्तर गुड़िक बुझिकी ठीक भाव में ओएमआर शीट रे तमे करिबो वर्तमान प्रश्न गुड़िकर उत्तर लिखिबा पई चेष्टा कर।
ପରିବେଶରେ ଥିବା ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀ ଓ ଉଦ୍ଭିଦ ଜଗତକୁ ଡ୍ୟାସ୍ ସମ୍ବଳ କୁହାଯାଏ। ପିଲାମାନେ ତମ ପାଖରେ ଉତ୍ତର ସିଟ୍ ଅଛି, ତମ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍କୁଲକୁ ଦିଆଯାଇଛି ସେଟା। ଆଉ ସେଥିରେ 4ଟି ବିକଳ୍ପ ମଧ୍ୟରୁ ଠିକ୍ ଉତ୍ତରଟାକୁ ସେଇ ମାନେ 4ଟି ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏକୁ ଠିକ୍ ଗୋଲରେ ବୁଲାଇବାର ଅଛି। 4ଟି ଅପସନ୍ ଅଛି, ଯୋଉଟା ଠିକ୍ ଉତ୍ତର ସେଥିମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏକୁ ଗୋଲ ବୁଲାଇବାର ଅଛି। ପ୍ରଶ୍ନଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ପ୍ରଥମେ ପଢିଦିଅ, ତାପରେ ତାର ଉତ୍ତର 4 ଅପସନକୁ ମଧ୍ୟ ପଢିଦିଅ, ଆଉ ତାପରେ ଆନ୍ସର ଲେଖିବ। ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନ ପାଇଁ 1 ମିନିଟ୍ ସମୟ ଦିଆଯାଇଛି। ସମୟ ସୀମା ମଧ୍ୟରେ ତାକୁ ଉତ୍ତର ଲେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଯଦି କ୍ୱେଶ୍ଚନ ସ୍ଲାଇଡ୍ ହେଇଯାଉଛି ତାକୁ ଆମେ ପରେ ଆଉ ଥରେ ବି ଦେଖେଇ ଦେଇପାରିବା, କିନ୍ତୁ 1 ମିନିଟ୍ ସମୟ ମଧ୍ୟରେ ତମେ ତାକୁ ଲେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର।
तो समय समाप्त हो जाइए। आमे वर्तमान देखिदेवा आमे केते प्रश्नर उत्तर ठीक लिखिचे आ को प्रश्नर उत्तर भूल लिखिचे आमे एबे निजे जानिनेबा। तो प्रथमे आमे देखिदेवा कि हमर केते ठीक हे पारुची, निजे केते पढ़ीचे, केते बुझी पारिछि सेटा जानिबा। प्रथम प्रश्न को आमे जिबा आरंभ करिबा। तो प्रथम प्रश्न एटा बहु विकल्प प्रश्न। आमे जो सब्जेक्टिव आमे देखिले 25 मार्क रो तापरे परे अछि एटा बहु विकल्प प्रश्न। एमती 25टा नंबर माने भूगोल रु आसीबो एवं 25टा इतिहास रु आसीबो। ठीक एपरि किछि संभाव्य प्रश्न परीक्षा रे आसी पारे। तो प्रथम प्रश्न होछि परिवेश रे थिबा समस्त प्राणी और उद्भिद जगत को डैश संबल कुआ जाय थाए। ए जो ऑप्शन अछि व्यक्तिगत जैव संबल, सुलभ संबल और स्थानीय संबल। तो ठीक उत्तर टी एबे समस्त निजे देखिदेबा हमर उत्तरटा कोन कोन अछि। प्रथम आंसर होछि जैव संबल आउ 1 मार्क निजे करेक्ट। परवर्ती प्रश्न हो जिबा भारतर डैश ठारे सर्वाधिक चारण भूमि रही। एटा गोटे प्रश्न आसी पारे एपरि। तो ऑप्शन होछि ओडिशा, आंध्र प्रदेश, गोवा, हिमाचल प्रदेश। ओडिशार भारतर डैश ठारे सर्वाधिक चारण भूमि रही हिमाचल प्रदेश। आंसर होछि हिमाचल प्रदेश। ऑप्शन नंबर डी को हमें करिबा गोल बुलेबा। तापरे हमर नेक्स्ट प्रश्न को देखबा। ये प्रश्न गांगेय समतल भूमि रे देखा जाउतबा पुरातन पटु माटी को डैश कुहा जाय थाए। खदर, भांगर, कंकर, उतराई। भांगर ठीक ऑप्शन टी होछि ऑप्शन नंबर बी भांगर। जो माने लिखिचंती गांगेय समतल भूमि रे देखा जाउतबा पुरातन पटु माटी अछि खदर एवं नूतन पटु माटी को खदर बोली कुहा जाय थाए। एटा ठीक हमें देखिनेबा ठीक से। तो प्रश्न केउ अरण्य को मौसुमी अरण्य कहा जाता है। हमें 4 मार्क विशिष्ट 3 मार्क विशिष्ट ये प्रश्न को देखीचे। तो ऑप्शन होउची चिरहरित अरण्य, क्रांतीय अर्धचिरहरित अरण्य, क्रांतीय आर्द्र पर्णमोची अरण्य, क्रांतीय नातिशीतोष्ण अरण्य। ऑप्शन सी ठीक उत्तर टी होउची सी क्रांतीय आर्द्र पर्णमोची अरण्य। हेला समस्ते पंचम प्रश्न को देखिबा कि सुंदरी वृक्षर अन्य नाम कौन। प्रश्न होची सुंदरी वृक्षर अन्य नाम। ऑप्शन अछि कांडेला, मपोला, चेस्टनट और रोडोडेंड्रन अछि। तो ठीक उत्तर होची ऑप्शन नंबर ए कांडेला। ऑप्शन नंबर ए ठीक उत्तर। तो समस्ते परवर्ती प्रश्न को जिबा। संकटापन्न जीव मानक उपरे प्रकाशित पुस्तक को कौन कुहा जाय थाए। जो पुस्तक रे संकटापन्न जीव मानक विषय रे लिखा जाय थाए ताहा को कुहा जाय थाए कोन। प्रकृत तथ्य पुस्तक, जंगल तथ्य, लाल तथ्य, सबुज तथ्य पुस्तक। उत्तर होची लाल तथ्य पुस्तक। ऑप्शन नंबर सी जो माने सी को गोल बुलेछ ठीक उत्तर। परवर्ती प्रश्न देखिबा सप्तम प्रश्न। यार उत्तर जानिथिबो समस्ते प्राय पिला। हिराकुद नदीबंध योजना केउ जिल्ला रे अवस्थित। तो ऑप्शन गुडी को मध्यरु बरगढ़, सुंदरगढ़, संबलपुर और देवगढ़। ठीक उत्तर कोन निजे लिखिबो एटा। परवर्ती प्रश्न कोयना नदीबंध योजना केउ नदी सह संपृक्त। कोयना नदी ऑप्शन गुडी को होची कृष्णा, बी कावेरी, सी गंगा, डी जमुना। ठीक उत्तर टी होची कृष्णा। परवर्ती प्रश्न देखिबा 9 नंबर केउटी भारत सर्वाधिक बक्साइट उत्पादनकारी राज्य। केउटी भारतर सर्वाधिक बक्साइट उत्पादनकारी राज्य। ऑप्शन होची आसाम, बी आंध्र प्रदेश, सी ओडिशा, डी महाराष्ट्र। ठीक उत्तर टी होची ओडिशा। समस्ते निजर उत्तर को टिके देखिनियो करिछ केते दूर ठीक करिछ ताहा निजे जानि रख। परवर्ती प्रश्न को जिबा 10 नंबर डैश खनिजटी समुद्र जलरू मिली थाए।
କେଉଁ ଖଣିଜଟି ସମୁଦ୍ର ଜଳରୁ ମିଳିଥାଏ? ଅପସନ୍ ଏ ହେଉଛି ଟଙ୍ଗଷ୍ଟନ୍, ଅପସନ୍ ବି ହେଉଛି ବ୍ରୋମିନ୍, ଅପସନ୍ ସି ହେଉଛି ଫ୍ଲୋରାଇଡ୍, ଅପସନ୍ ଡି ହେଉଛି ଟାଇଟାନିୟମ୍। ଏହି ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଖଣିଜଟି ସମୁଦ୍ର ଜଳରୁ ମିଳିଥାଏ? ତା ହେଉଛି ଅପସନ୍ ହେଉଛି ବି। ଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ବ୍ରୋମିନ୍, କି ସମୁଦ୍ର ଜଳରୁ ମିଳିଥାଏ। ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଖିବା। 11 ନମ୍ବର, କେଉଁ କୋଇଲାଟି ସର୍ବୋତ୍କୃଷ୍ଟ? ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କୋଇଲା ଅଛି, ସେଟା ପଢିବ, ଖଣିଜ ସମ୍ବଳ ପାଠରୁ ଅଛି, ତ ସେଥିରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କୋଇଲା ଅଛି, ପିଟ୍ ଅଛି, ଲିଗ୍ନାଇଟ୍, ଆନ୍ଥ୍ରାସାଇଟ୍, ବିଟୁମିନସ୍ ଅଛି। ତ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କି କେଉଁ କୋଇଲାଟି ସର୍ବୋତ୍କୃଷ୍ଟ, ସବୁଠାରୁ ଉତ୍କୃଷ୍ଟ କୋଇଲାଟା କୋଉଟା? ତ କରେକ୍ଟ ଅପସନଟି ହେଉଛି ଆନ୍ଥ୍ରାସାଇଟ୍। ନମ୍ବର ସି ହେଉଛି ଠିକ ଉତ୍ତର, ଏହାର ଆନ୍ଥ୍ରାସାଇଟ୍। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା ଆମେ। 12 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ତାର ଡ୍ୟାଶ ଠାରେ ଏକ ତୈଳ ବିଶୋଧନାଗାର ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଛି। କେଉଁଠାରେ? ତୈଳ ବିଶୋଧନାଗାର ମାନେ ସମୁଦ୍ର ଭିତରୁ ତୈଳକୁ ବାହାର କରି ତାକୁ ବିଶୋଧନ କରି ବ୍ୟବହାର ଉପଯୋଗୀ କରାଯାଉଛି। ତ ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜାଗାରେ ତୈଳ ବିଶୋଧନାଗାର ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଛି? ଅପସନ୍ ଏ ଅଛି ଧାମରା, ବି ଅଛି ପାରାଦୀପ, ସି ରେ ଅଛି ଗୋପାଳପୁର, ଆଉ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଚାନ୍ଦିପୁର। ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଅପସନଟି ଠିକ? ଓଡ଼ିଶାର କେଉଁଠାରେ ଏକ ତୈଳ ବିଶୋଧନାଗାର ଅଛି? ଅପସନ୍ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ବି ପାରାଦୀପ। ପାରାଦୀପ ଠାରେ ତୈଳ ବିଶୋଧନାଗାର ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ଏପରି ମେଚିଟ୍ ଟାଇପର ପ୍ରଶ୍ନ ବି ଆସିପାରେ କି ସମ୍ପର୍କ ଯୋଡ଼ିବା ଏଠାରେ, କି ନେଭେଲି ସହିତ ତାମିଲନାଡୁ, ନେଭେଲିଟା ତାମିଲନାଡୁରେ ଅଛି, ଠିକ ସେହିପରି ଦୁର୍ଗାପୁର କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଅବସ୍ଥିତ? ଅପସନ୍ ହେଉଛି ଆସାମ, ବି ହେଉଛି ଛତିଶଗଡ଼, ସି ହେଉଛି ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ, ଆଉ ଡି ହେଉଛି ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶ। ତ ଯେମିତି ତାମିଲନାଡୁ ନେଭେଲି ମାନେ ନେଭେଲିରେ ତାମିଲନାଡୁ ନେଭେଲି ଅଛି, ସେଭଳି ଦୁର୍ଗାପୁର କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଅଛି? ଅପସନ୍ ଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଦୁର୍ଗାପୁର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। 14 ନମ୍ବର, କେଉଁ ସମ୍ବଳଟି ନବୀକରଣ ଯୋଗ୍ୟ ସମ୍ବଳ? ସମ୍ବଳର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଛି, ତ କେଉଁଟା ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ସମ୍ବଳକୁ ନବୀକରଣ ଯୋଗ୍ୟ କୁହାଯାଇଥାଏ, ଯାହାକୁ ଆମେ ପୁଣି ଥରେ ବ୍ୟବହାର କରିପାରିବା, ନୂତନ କରିପାରିବା? ଅପସନ୍ ହେଉଛି ଜଳ ସମ୍ବଳ, ମାଙ୍ଗାନିଜ, ତାପରେ ଆଲୁମିନିୟମ ଆଉ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ। ଚାରିଟା ମଧ୍ୟରୁ ଠିକଟା ହେଉଛି ଜଳ ସମ୍ବଳ, ଯୋଉଟାକୁ ଆମେ ନବୀକରଣ ବାରମ୍ବାର ଆମେ ୟୁଜ୍ କରିପାରିବା, ବ୍ୟବହାର କରିପାରିବା। ଦେଖିବା ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। 15 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ଅରଣ୍ୟ ରହିଛି? ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟରେ? ତ ଅପସନ୍ ଦେଖିବା ଆମେ। ଅପସନ୍ ଏ ରେ ଅଛି ମିଜୋରାମ, ବି ରେ ଅଛି ଅରୁଣାଚଳ ପ୍ରଦେଶ, ସି ମେଘାଳୟ ଏବଂ ଡି ନାଗାଲାଣ୍ଡ। ତ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ମିଜୋରାମ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ମିଜୋରାମ ଠିକ ଉତ୍ତର। ଯେଉଁମାନେ ଅପସନ୍ ଏ କୁ ଗୋଲ ବୁଲେଇଛ ତାଙ୍କ ଉତ୍ତରଟି ଠିକ ଅଛି, ସେମାନେ ଠିକ ବୁଝିପାରିଛ ପାଠକୁ। ତାପରେ ଦେଖିବା 16 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ। ତ ଭୂପୃଷ୍ଠର ସବୁଠାରେ ମିଳୁଥିବା ସମ୍ବଳ ଗୁଡ଼ିକୁ ଡ୍ୟାଶ କୁହାଯାଇଥାଏ? ଯେଉଁ ସମ୍ବଳ ସର୍ବତ୍ର ମିଳିଥାଏ, ସବୁ ଜାଗାରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ଆମେ ବ୍ୟବହାର ଉପଯୋଗୀ ହୋଇଥାଏ, ଠିକ ସେହିପରି ସମ୍ବଳକୁ କ'ଣ କୁହାଯାଇଥାଏ? ତ ଅପସନରେ ଅଛି ସର୍ବତ୍ର ସୁଲଭ ସମ୍ବଳ, ଜାତୀୟ ସମ୍ବଳ, ସ୍ଥାନୀୟ ସମ୍ବଳ ଏବଂ ଗୋଷ୍ଠୀଗତ ସମ୍ବଳ। ତ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଯେଉଁଟା ସବୁଠାରେ ମିଳୁଥାଏ। ଏଇ ପଏଣ୍ଟରୁ ଆମେ ଜାଣିପାରିବା ସବୁଠାରେ ମିଳୁଥାଏ, ତେଣୁ ଏହାକୁ ସର୍ବତ୍ର ସୁଲଭ ବୋଲି
ସୁଲଭ କୁହାଯାଇଥାଏ, ସର୍ବତ୍ର ସୁଲଭ ସମ୍ବଳ କୁହାଯାଇଥାଏ ସବୁଠାରେ ମିଳୁଥିବାରୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଯିବା 17 ନମ୍ବର। ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କୃଷିକୁ ଓଡ଼ିଶାରେ ଡ୍ୟାସ୍ ଚାଷ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। କେଉଁ ଚାଷ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? ଯେଉଁ ଚାଷ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ ଗୋଟିଏ ଜାଗାରୁ ଆଉ ଗୋଟିଏ ଜାଗାକୁ କରାଯାଇଥାଏ ତ ତାହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଇଥାଏ? ଅପସନ ହେଉଛି ଝୁମ, କି ପୋଡୁ, କି ରୋପଣ, କି ଶୁଷ୍କ କୃଷି କୁହାଯାଇଥାଏ। ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ପୋଡୁ ଚାଷ, ଯୋଉଟା କି ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କୃଷିକୁ ଓଡ଼ିଶାରେ ପୋଡୁ ଚାଷ କୁହାଯାଇଥାଏ। ଆଉ ଏହି ସ୍ଥାନାନ୍ତର ଅନେକ ଅଲଗା ଅଲଗା ରାଜ୍ୟରେ ଅଲଗା ଅଲଗା ନାମରେ ତାହା ଜଣାଯାଇଥାଏ। ତାକୁ ମଧ୍ୟ ଠିକ ଭାବରେ ଦେଖି ନେଇଥିବ କେଉଁ ରାଜ୍ୟରେ କେଉଁ ଭାଷାରେ ମାନେ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କୃଷିକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ଭଲ କି ଦେଖିଥିବାର ଅଛି ତମକୁ। ତାପରେ 18 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଯୋଉଟା କି ପଟୁ ମୃତ୍ତିକା। ପଟୁ ମୃତ୍ତିକାରେ କେଉଁ ଚାଷ ଭଲ ହୋଇଥାଏ? ଧାନ ଚାଷ ଭଲ ହୋଇଥାଏ। ଠିକ ସେହିପରି କୃଷ୍ଣ ମୃତ୍ତିକାରେ କେଉଁ ଚାଷ ଭଲ ବେଶୀ ଭାବରେ ହୋଇଥାଏ? ତ ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଧାନ, ତାପରେ ଆଖୁ, ତାପରେ କପା ଓ ଡି ନମ୍ବର ଅପସନ ଝୋଟ। 4 ଅପସନ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି କପା। ଏପରି ଧାନ ଚାଷ ପାଇଁ ପଟୁ ମୃତ୍ତିକା ସର୍ବୋତ୍କୃଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ପଟୁ ମୃତ୍ତିକାରେ ଭଲ ଧାନ ଚାଷ ହୋଇଥାଏ। କପା ଚାଷ ବି ଠିକ ସେହିପରି କୃଷ୍ଣ ମୃତ୍ତିକାରେ ଠିକ ଭାବରେ ହୋଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ପ୍ରଶ୍ନ, ବାଲି, ପଟୁ, ମଟାଲ ସମ ପରିମାଣରେ ମିଶି ଡ୍ୟାସ୍ ମୃତ୍ତିକା ଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଯେଉଁ ମାଟିରେ ବାଲି ଥିବ, ପଟୁ ଥିବ, ମଟାଳ ଥିବ, ଯୋଉଟା କି ସମ ପରିମାଣରେ ମିଶ୍ରିତ ହୋଇକି ଥିବ ଆଉ ଯାହା ଦେଖାଯାଇଥାଏ ତାହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଇଥାଏ? କେଉଁ ବାଲିଆ ମାଟି, କି ଦୋରସ ମାଟି, କି ଅପସୃତ ମାଟି, କି ପରିବାହିତ ମୃତ୍ତିକା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ଠିକ ଅପସନଟି ହେଉଛି ଦୋରସା ମାଟି, ଯେଉଁଥିରେ କି ବାଲି ମାତ୍ରା, ପଟୁ ଏବଂ ମଟାଲ ସମ ପରିମାଣରେ ଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଖିନେବା ଆମେ, ଯାହାକି ଏ ନମ୍ବର, ଶିଳ୍ପାୟନ ଯୋଗୁଁ ଡ୍ୟାସ୍ କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି ହେଉଛି। ଶିଳ୍ପାୟନ ଯେଉଁ ହେଉଛି, ଶିଳ୍ପ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଉଛି, ଅନେକ ମାନେ ସହରୀକରଣ ଯେଉଁ ହେଉଛି, ଜନସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି ହେଉଛି, ତ ଏଠାରେ ଶିଳ୍ପାୟନ ଯୋଗୁଁ କ'ଣ କ୍ଷୟ ହେଉଛି? ଅଧିକ କ୍ଷୟ କ'ଣ ହେଉଛି ଦେଖିବା। ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା। ଏଠାରେ ମୃତ୍ତିକା, ବନ୍ୟଜନ୍ତୁ, ଅରଣ୍ୟ ଏବଂ ଜଳ କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଶିଳ୍ପାୟନ ଯୋଗୁଁ ସବୁକିଛି କ୍ଷୟ ହୋଇଥାଏ। ବନ୍ୟଜନ୍ତୁ ମାନେ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ, ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ, ଜଳ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ, ମୃତ୍ତିକା ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଯୋଉଟା ବୃଦ୍ଧି ହେଉଛି ତାର ବାରମ୍ବାର କ୍ଷୟଟା ବଢି ବଢି ଚାଲିଛି, ସେଇଟା ହେଉଛି ଅରଣ୍ୟ। ଅରଣ୍ୟ ଯୋଉଟା କି ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ସେଇଟା କ୍ଷୟ ହେଇ ଚାଲିଛି। ତା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଅଧିକ ସବୁ ଜିନିଷ ସମ ପରିମାଣରେ ନୁହେଁ, ଅରଣ୍ୟ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ କ୍ଷୟ ହେବାରେ ଲାଗିଛି। ତାପରେ ଅଛି ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆମେ ଦେଖିବା ନମ୍ବର, ଯୋଉଟା କି ଅଛି କାଜିରଙ୍ଗା ଜାତୀୟ ଉଦ୍ୟାନ କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଅଛି ଅବସ୍ଥିତ? ଯୋଉ କାଜିରଙ୍ଗା ଅଛି, କାଜିରଙ୍ଗା ଜାତୀୟ ଉଦ୍ୟାନ ଏଇଟା କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଅଛି? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଆସାମ, କେରଳ, ରାଜସ୍ଥାନ, ତ୍ରିପୁରା। ତ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଆସାମର କାଜିରଙ୍ଗା। ପିଲାମାନେ କାହିଁକି କାଜିରଙ୍ଗା ପ୍ରସିଦ୍ଧ ଜାଣିଛ କି? ନିଜେ ଖାତାରେ ଲେଖିନେବ ଏଇଟା କି କାଜିରଙ୍ଗା କ'ଣ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ। 22 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ବିଦ୍ୟୁତ ଶିଳ୍ପରେ କେଉଁ ଖଣିଜ ବ୍ୟବହାର ହୋଇନଥାଏ? ପ୍ରଶ୍ନଟିକୁ ଠିକ ଭାବରେ ପଢିନିଅ କି ବିଦ୍ୟୁତ ଶିଳ୍ପରେ କେଉଁ ଖଣିଜ ବ୍ୟବହାର ହୋଇନଥାଏ, ହୋଇନଥାଏ ପରୀକ୍ଷାରେ ଠିକ ସେ ହିସାବରେ ଦେଖିନେବ। ତ ଏଥିରେ ଦେଖିବା ଅପସନ ଦେଖିବା କି ଚୂନ ପଥର ଅଛି, ତାପରେ ଆଲୁମିନିୟମ ଅଛି, ତମ୍ବା ଅଛି, ଅଭ୍ର ଅଛି। ତ ଏଥିରେ କହିଛି କି ବିଦ୍ୟୁତ ଶିଳ୍ପ କ'ଣ ଆଉ କ'ଣ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି? ହୋଇନଥାଏ, ବ୍ୟବହାର ହୋଇନଥାଏ ବୋଲି ଅଛି। ଜିନିଷକୁ ଦେଖିବା, ଭଲ କି ପଢିବାର ଅଛି ପ୍ରଶ୍ନକୁ। ତ ଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଏହାର ଚୂନ ପଥର। ଚୂନ ପଥରରେ କୌଣସି ବିଦ୍ୟୁତ ଶିଳ୍ପରେ କୌଣସି କାମରେ ବ୍ୟବହାର ହୋଇନଥାଏ, ତାହା ଅନ୍ୟ ଶିଳ୍ପରେ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ, ସିମେଣ୍ଟ ତିଆରିରେ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ।
और बाकी जो ऑप्शन अच्छी आलुमिनियम तंबा अभ्र यहाँ विद्युत शिल्प व्यवहार होता है। परवर्ती प्रश्नर उत्तर देखिबा आमे एटारे अधिक परिमाण रे खनिज थिले ताहाकू कोन कहा जाय थाए बा डैश कहा जाय थाए अछि प्रश्न अछि। तो सेटारे कोन थिले अधिक परिमाण खनिज थिले कोन कहा जाय थाए ताकू ऑप्शन अछि धातु स्तर प्लास्टर खनिज पिंड बा मूल्यवान खनिज। तो ठीक उत्तर ହେଉଛି धातु स्तर। ये प्रश्न को भी ठीक से देखी नहीं भल कि पढ़ सब बेले बारंबार जिते बेले मल्टीपल चॉइस बहु विकल्प प्रश्न आसूची परीक्षा रे प्रश्नटी को भल भाव में पढ़ी की बुझीबार अच्छी तापर बुझिकी ही तापर तार उत्तर को ही लिखिबार अच्छी। प्रथमे समस्त विकल्प को ठीक से पढ़ी देवा कथा प्रश्न संगे संगे आमर जो ऑप्शन अच्छी ताकू मध्य पढ़िबार अच्छी। तो यार उत्तर होची परवर्ती प्रश्न को देखिबा हमें कि 24 नंबर प्रश्न केउ खनिजटी सीमेंट कारखानार कंचामाल रूप में व्यवहृत होता है। आउ थे पढ़ा आम कि केउ खनिजटी सीमेंट कारखानार कंचामाल रूप में व्यवहृत है। तापर आम कौन करवा ऑप्शन को देखा चारोटी विकल्प ऑप्शन जोटा अच्छी उत्तर संभाव्य उत्तर अच्छी ठीक उत्तर को यार मध्य बाछा आम। तो प्रथम अच्छी चून पत्थर तापर अच्छी मांगानीज तापर अच्छी बक्साइट तापर क्रोमाइट। तो केउटी सीमेंट कारखानार कंचामाल तो मु पूर्व मध्य कही उत्तर हूँ चून पत्थर। आंसर हूँ यार चून पत्थर जोटा कि सीमेंट कारखानार कंचामाल रूप में व्यवहार होता है। तापर आम देखा परवर्ती प्रश्न केउटी एक अणपारंपरिक शक्तिर उत्स देखा कि पारंपरिक शक्ति अच्छी अणपारंपरिक शक्ति अच्छी तार उत्स गुड़िक अच्छी परीक्षा रे जेकोसी प्रश्न भी आसीपे ताकू आम भल कि बुझीबार अच्छी। तो ये जो अच्छी देखा प्रश्न अच्छी कि केउटी एक अणपारंपरिक शक्तिर उत्स। तो ऑप्शन गुड़िक कोयला पेट्रोलियम जुआर शक्ति प्राकृतिक गैस है ठीक उत्तर हूँ जुआर शक्ति। जुआर शक्ति एक अणपारंपरिक शक्तिर उत्स। तो यहपरी भाव में आम मोर जो अच्छी सब्जेक्टिव और ऑब्जेक्टिव पेपर्स 25 मार्क 50 मार्क भूगोल रु आसो ताकू आम प्रस्तुत हेबा एवं परीक्षा समय ताकू किपरि ठीक से लिखिबा तापाई आम प्रयास करिबा एवं परीक्षा रे अधिक नंबर आनिबा पई चेष्टा करिबा। आउ एतिकी हमरो ए डिस्कशन आज आलोचना ए प्रश्नोत्तर कार्यक्रम को आज आम एठी समाप्त करजु। समस्त को धन्यवाद।